बाढ़बो अउ बात करबो बालोद जिला के, जिहां खेती किसानी बर पानी के कमी ले राहत तो मिलिस, फेर ए बारिश ले दू गांव के संपर्क ह घलो टूट गइस, जेमा गुरूर ब्लॉक के बासिंग अउ घोघोपुरी शामिल हे। एकर कारण पढ़इया लइका मन स्कूल नइ जा सकत हे। लोगन अपन जान ला जोखिम म डार के पुल ला पार करत हे। इहां ग्रामीण मन नाला म पुल बनाए बर कई बछर ले शासन प्रशासन ले मांग करिस, फेर कोनो भी ए कती ध्यान नइ देत हे। ये नाला में कल से पानी आया है, शाम को पानी आया है। ये सब बीजा वाली, ये सब बहिनी वहिनी ला सब परेशानी है, और बच्चों मन ला परेशानी है, सब पढ़ाई लिखाई। कई बार हो गया यार, ये बात फोटो खींच के ले गया है, सब खींच के ले गया है, इधर से देख के पूरा लेके चला गया है। ए नरवा में रात किन 1-2 बजे के बाढ़ आए हे, अउ इहाँ मोर संगवारी मन पढ़थे, तेमन 20-25 झन ह इहाँ पढ़े नी आए हे, अउ ए बाढ़ ह हर साल आथे।